त जय जोहार संगवारी हो, मोर तबीयत खराब रहिस, मैं आए रहेंव सुई लगवाए ला, त साड़ी ल देखते ही एकदम मैं ह चंगा हो गे हंव संगवारी हो, एकदम बल्ले बल्ले हो गे हंव। त अपन पति ल मैं ह जिद करथंव कि मोर बर साड़ी ले दे, तीजा आवत हे, अइसे कहिके। त बेचारा मोर जिद ल देख के, चल भई ले देथंव साड़ी अइसे कहिके लाइस हे। त दीदी मन ह हरा, पीला, लाल, नीला, गुलाबी, एक से एक रंग बिरंग के साड़ी देखावत रहिन हे संगवारी हो, मगर मोला तो हर साड़ी पसंद आवत रहिस हे संगवारी हो। एक से एक साड़ी दीदी मन ह देखावत रहिन हे, अपन पति डहर ले देखत रहेंव त मुंह ल अइंठ देत रहिस हवय संगवारी हो, त अउ पसंद नइ आते कहिके एक से एक अउ साड़ी देखावत रहिन, लालच गांज दिन हवय बिचारी मन ह साड़ी म संगवारी हो। अउ जय बार देखत रहेंव, तय बार मोर पति ह मुंह ल अइंठ देवत रहिस हे संगवारी हो। पसंद नइ आते दीदी मन ला साड़ी अइसे कहिके बिचारी मन ह एक से एक अपन दुकान के नया नया लेटेस्ट लेटेस्ट मॉडल के साड़ी ला ला के देखावत रहिन हे। देख सकत हव, ब्लैक कलर म बहुत ही सुंदर एदे डोला सिल्क साड़ी संगवारी हो, बहुत अच्छा लगत हे। त मोर पति कहिथे, कुछ नवा ट्राई कर अइसे कहिके, त मोला बहुत खुशी होइस संगवारी हो। त एदे कोट वाले मंगाइस हवय, कोट वाले नया साड़ी आए हवय हमर दुकान म दीदी अइसे कहिके, त मोर पसंद आ गिस हे संगवारी हो। त दीदी मन ह अउ नवा नवा ला के साड़ी देखाइन हवय, त मैं ह एकदम कंफ्यूज हो गे हंव, आंखी चौंधिया गिस हवय मोर, काला लंव अइसे कहिके। त अपन पति देव ला मैं पूछथंव संगवारी हो, त अउ नवा ट्राई कर कहिस हे, त मैं एकदम उदास हो गे हंव। त पूरा माजरा समझ आ गिस मोर संगवारी हो, लेना लुवाना नइ हे, बस मजाक उड़वावत हवय मोर अइसे कहिके।